बारिश के सीजन आ गे हे संगवारी हो, अउ बाजार मन म एकदम ताजा-ताजा सुनसुनिया भाजी आवत हे। त आज मैं हर आप मन बर लेके आए हौं उही सुनसुनिया भाजी के एकदम अलग तरह के रेसिपी, जेला आप मन ये तरीका ले शायद ही बनाए अउ खाए हो संगवारी हो। अउ आप मन भाजी ला देख के ही अंदाजा लगा सकत हो कि एहर कतका खिले-खिले बने हे। साथ ही साथ संगवारी हो, एहर एकमात्र भाजी नइ होय, ये भाजी म बहुत सारा पोषक तत्व रहिथे, जेला बहुत ही कम संगवारी मन जानत होहू। त हफ्ता म एक दिन तो जरूर एकर सेवन करना चाहिए। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवो, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त सुनसुनिया भाजी बनाए बर मैं हर इहाँ ये एक पाव सुनसुनिया भाजी ले हौं। त भाजी के मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम जादा ले सकत हव। त ये देखो संगवारी हो, ये भाजी म अइसे चार ठो पत्ता रहिथे, अउ एकर चार पत्ता होए के कारण ही हमर छत्तीसगढ़ में एला चार पनिया भाजी के नाम से भी जाने जाथे। वैसे आप मन एला कौन से नाम से जानथव, मोला कमेंट करके जरूर बताहू। त अब सवाल आथे कि एला निमारना कइसे हे। त एकर नीचे साइड के डंडी हर जादा लंबा-लंबा होही, त ओला तोड़ के फेंक देना हे, अउ साथ में ये जो खराब पत्ता हे, ओला भी। त ये होगे संगवारी हो एला निमारे के पहला ट्रिक। अब मैं आप मन ला दूसरा ट्रिक बतात हौं। त सबले पहले ऐसे टाइप के छेद वाला चन्नी ले लेहू। ओकर बाद भाजी ला एमा डाल के थोड़े से हिलाना हे, जेकर ले एमा जत्ता भी कीड़ा वगैरह होही, ओह निकल जाही। त ये ट्रिक हर ओ मन बर हे, जेमन पहली बार सुनसुनिया भाजी बनात हो संगवारी हो। त ये हमन भाजी ला बढ़िया से निमार ले हन। अब एला हमन साफ पानी ले एक ले दो बार बढ़िया से धो लेबो, जेकर ले एमा जत्ता भी गोटी माटी होही, ओहर साफ हो जाही। वैसे आप मन ला भाजी में सबले जादा कौन से भाजी पसंद हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। त ये हमर भाजी के तो बढ़िया से साफ सफाई हो चुके हे। त अब हमन चलथन बनाए के प्रोसेस म। त अभी हमन ला कढ़ाई म तेल डाले के जरूरत नइ हे संगवारी हो, अभी हमन भाजी ला अइसने ही पकाबो। त भाजी ला डाले के बाद अब हमन इही म डाल देबो एक बारीक कटे टमाटर, साथ म ये स्वाद अनुसार नमक, अउ एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक के 2 से 3 मिनट बर मीडियम आंच म पके देबो। अउ थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमर भाजी ह कइसे पटक के थोड़े से हो गे हे संगवारी हो। त एला हमन थोड़े देर अउ पके देबो। त ये देखो, भाजी ह बढ़िया से पक चुके हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। अउ निकाले के बाद अब हमन एला बघारबो। त ओकर बर कढ़ाई में डाल देबो एक बड़े चम्मच तेल। अउ अब एमा डाल देबो थोड़े से लहसुन के टुकड़ा, साथ में ये पाँच से छः हरी मिर्च के टुकड़ा डाल के दोनों ला बढ़िया से भून लेबो। आप मन चाहो त एमा लाल मिर्ची भी इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। त जब मिर्ची लहसुन ह बढ़िया से भुंजा लिही, ओकर बाद हमन एमा डाल देबो एक बारीक कटे प्याज। प्याज डालना एमा ऑप्शनल हे संगवारी हो, बट आप मन एक बार सुनसुनिया भाजी ला प्याज में बघार दे के देखो, एकर स्वाद हर दो गुना जादा बढ़ जाथे। त एला हमन ला मीडियम आंच में बढ़िया लाल के होत ले भूनना हे। त जब प्याज ह बढ़िया से भुंजा लिही, ओकर बाद हमन एमा भाजी ला डाल के बढ़िया से मिला लेबो अउ एला 1 मिनट बर अउ पके देबो। त ये देखो संगवारी हो, हमर भाजी बन के तैयार हे। अगर आप मन ला भाजी में अउ भी रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। मैं हर एकदम देसी तरीका ले चेज भाजी, रोपा भाजी, मुनगा भाजी, करमत्ता भाजी अउ पालक भाजी बना के बताए हव, त आप मन जरूर जाके देखो संगवारी हो। त ये लो, हमर गरमा गरम सुनसुनिया भाजी के साग बन के तैयार हे। एला आप मन चावल, रोटी, ककरो भी साथ में खा सकत हो संगवारी हो, बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे ये हर। त आप मन एला जरूर ये तरीका ले बना के देखो, एकर स्वाद ला आप मन भूल ही नहीं पाहू। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू, अउ साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।